डीजे अजय मलमल कहवा में बाड़ी मैया पटम देवी कहवा बाड़ी गोड़ी मैया हो। कहवा में बाड़ी मैया पटम देवी कहवा बाड़ी गोड़ी मैया हो। ए मालिन हो कहवा में बाड़ी आयरन देवी त फूलावा एतना लोरहतारू हो। ए मालिन हो कहवा में बाड़ी आयरन देवी जे फूलावा एतना लोरहतारू हो। अजय दीवाना रामाधीन दीवाना मलमल बोला बोला दुर्गा मैया की। पटना में बाड़ी मैया पटम देवी बारा जिला गोड़ी मैया हो। पटना में बाड़ी मैया पटम देवी बारा जिला गोड़ी मैया हो। ए मालिन हो आरा में बाड़ी आयरन देवी त फूलावा एतना लेले बानी हो। ए मालिन हो आरा में बाड़ी आयरन देवी त फूलावा एतना लेले बानी हो। डीजे अजय मलमल प्रेम से बोली शीतला भवानी की। कहवा में बाड़ी मैया थावे वाली कहवा गहवा मैया बाड़ी हो। कहवा में बाड़ी मैया थावे वाली कहवा गहवा मैया बाड़ी हो। ए मालिन हो कहवा में बाड़ी मैया काली त फूलावा एतना लोरहतारू हो। ए मालिन हो कहवा में बाड़ी मैया काली त फूलावा एतना लोरहतारू हो। अजय दीवाना रामाधीन दीवाना मलमल बोली जगत जननी जगदम्बे महारानी की। थावे में बाड़ी मैया थावे वाली बीरगंज गहवा मैया बाड़ी हो। थावे में बाड़ी मैया थावे वाली बीरगंज गहवा मैया बाड़ी हो। ए मालिन हो कलकत्ता बाड़ी मैया काली त फूलावा एतना लेले बानी हो। ए मालिन हो कलकत्ता बाड़ी मैया काली जे फूलावा एतना लेले बानी हो। बादशाह रिकॉर्डिंग स्टूडियो ढोकैला चौक।